ବିଷୟରେ ବୁଢା ହେଇଯିବ ତୁ ସେଇ ତୋ ବୋଲି ବୁଢାଙ୍କର ପୁଅ ପାଖରେ ବଞ୍ଚିବି ବୁଝିଲା ସାରିଯିବା 100 ଗୁଣରେ ଭଲ ଓରେ ସେଇଆ ଚାହୁଁଛି ମୋ ସୁନା ଫଟାଫଟା ତମେ ଶୀଘ୍ର ମରିଯାଅ ତମେ ମରିଗଲା ପରେ ଏ ସବୁ ସମ୍ପତ୍ତିର ମାଲିକ ହେବି ମୋ କେଲୁ ବାପା ମୋ ସୁନା ବାପା ଟିକେ ମରିଯାଅ ଅପରାଧ କହିଦିଅ तो मुंह के मुंचा है अरे वो बोली ना क्या मुझे लाचो लगुची लाचो मामा को बापा बोली रखा को मते को फल ना लगुची अरे संपत्ति गुडा को मन रे ओइल करी लियो तामे तमे के ना मो के मो बोला तुमको जमारी कब करी ए संपत्ति तो जदी के अधिकार अछि मो सपन सेति की अधिकार अछि टोटल बोइला मु तो सेही दुकानी कोबी के देबिनी और माते जबता गरिवा मु तो कच्चा पुटो गरिनी लागिया धक्का लागिया ए बुढ़ा कौन कहियो आउ जरा कहियो अरे आउ जरा को चलो ओ चलो बापापति तोर जेतिकी अधिकार अछि मोर मध्य सेतिकी अधिकार अछि बुढ़ा प्रति अधिकार देखौता और मनाना एले एटा भई जाने तू जो काऊ मसारा कोले तूटा बुढ़ा चढ़ई बुढ़ी आसी आसी ए गाले बसा बांधी जा करी आउ बुढ़ा रे बसा बांधीबो अरे एटा भई जाना ए बड़र संपत्ति ऊपर हाथी पकेइबु तो मु तते जीवन मारी देबे ए सुमन ए संपत्ति प्रति मोर आगुरु लोभ थिला ना एबे अछि केवल ए बुढ़ा बापा ना भाई ए घरे मु पड़ी रहिछि ए बुढ़ा भाई घरे तू को चली जीवु तो ठीक अछि बुढ़ा को मारी लो अरे तू बापा को काटो डाले रे अरे बहुत खराब है अरे बहुत खराब हो तू शैतान जा हां मो शैतान घरे गला ए सुमा मो बहुत सही आवे कि न मो बापा को ऊपर हाथ दबु तो किने मुकिए देखिबा तुमर कौन करियो ए देख ओ बुढ़ा को हाथ लगे अरे देख सुमन शैतान আজি যাই বাপা এই জানা মু করি পানছিলি তুই বড় ভাই সেই কইছো এই শাসন তো বহুত আগ্রহ হতিলা রে সবান রহারে বুড়া আগ্রহ হতিলা রহারে বুড়া এ সব কাম দে মারুছি দুসরে সুকুটু লাগুছি আরে এই মনীষা কা করে দিলো আরে
একেবারে তিনটা কাটতে গেছে ঘরে আসি তাণ্ডব করিবি তাণ্ডব আসুদে লাগিলা লাগিলা চক্কা লাগিলা এইটা মরিগলে এখন শান্তিরে রহিবলে সব শান্তিরে রহিব জি বাবা এটা পুଅ ନୁହେଁ ତ ବୁଝିଲେ ଶୈତାନ জি ବାବା ସେମିତି କଣ କହନ୍ତି এই সময়টা ଆଜି ସେଇଟା ଅବୁଝା ହଉଛି এটা ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର ବାବା ସେ ଧୀରେ ଧୀରେ ସୁଧୁରି ଯିବ ବାବା ସେ ଧୀରେ ଧୀରେ ସୁଧୁରି ଯିବ ଲାଗିଲେ ସଫଳ କୁକୁର ଲାଗୁଲେ ବୁଲୁଆରେ ଭର୍ତ୍ତି କଲେ କେବେ ସିଧା ହେଲାନି ସିଧା ହବ এইটা ସୁଧୁରି ଗଲିଲେ ସଫଳ এইটা ଗୋଟେ ଅମଣିଷ ବାଣ୍ଟି ଗଲା ବାବା ତମେ ଖାଲି ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର ବାବା ସୁଧୁରି ଯିବ ସେ সময়ଟା ନିଶ୍ଚୟ ସୁଧୁରି ଯିବ ବାବା ସକାଳୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ଖାଇଲ ବାବା ଚାଲ କନ୍ଦିଟା ଖାଇଦଉ ଚାଲ ବାବା ଚାଲ